আবার সেই মামার তোকে পাতা পাতাহি মর ও পাতা পাতাহি মর তে মিলেলা তে দেখেলা তে গেলা রে গোটুরি ডোঙ্গর কি কর মোরতা না জানো দুনিয়া কি পার মিলেলা রাবিনা चले आइए अपने आवाज को नई पहचान देने के लिए कम समय कम राशि नजदीकी पहुंच मल्टीट्रैक्स ऑडियो रिकॉर्डिंग सेंटर भूपत स्टूडियो खुर्सी महोरा अमरकंटक जिला अनूपपुर मध्य प्रदेश। हमारा संपर्क नंबर है 9131 39 1782 91 31 39 17 82। संदीप की ओर से धन्यवाद।